ಸ್ವಲ್ಪ ಇಂದ ಗುರು ಚರಣಾಭರಣ ಪುರಃ ಪ್ರಣೀಮಂ ಚರಣಂ ಗಲಯೇ ಏಭ್ಯೋ ಆಗಾಮಧೋ ಅತ್ಯುಂದ ದೇವಯ ಪೀಯೋ ಸಂಜೋ ರತಿರತ್ರೀವರಃ ಸ್ವಸ್ತಿರ್ಮಾನುಷೇಭ್ಯಃ सन्नास्तु विपदे ओम शांति शांति शांतिः सहस्राक्ष सहस्रपात् अत्यधिष्ठतनयाङ्गुलम् यद्भूतं यच्च भव्यम् इदन्नेन विरोहति ृतं दिवे आदोस्येह भवात् पुनः शासनाशने अभि विराजो अधिपूरुषः पश्चात्तो विमथो पुरः देवायन्नमतन्वदा ग्रीष्मजिह्मशरद्धविः निःशब्दसमिधकृताः अभद्रन् पुरुषं पशुं पुरुषं जातमग्रतः साध्या ऋषयश्च ये संभृतं वृणदाख्यम् आरण्यां ग्राम्याश्च ये ऋतुस्तस्मादजायत एकेजो मया तस्मात् जाता अजावयः अतिधानन्मयम् कापूरोपादामुच्येते बाहुराजन्यकृतः शीर्ष्णोऽप्यो समवर्तना तथा लोकान् अगल्मयन् यस्य तस्रः नान्यपन्था अयनाय विद्यते तानि धर्माणि प्रथमान्यासन् ॐ केशवाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ माधवाय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ विष्णवे नमः ॐ मधुसूदनाय नमः ॐ विक्रमाय नमः ॐ वामनाय नमः ॐ श्रीधराय नमः ॐ ऋषिकेशाय नमः ॐ पद्मनाभाय नमः ॐ दामोदराय नमः ॐ संकर्षणाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ प्रद्युम्नाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ रोक्षजाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ अच्युताय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ उपेन्द्राय नमः ॐ हरये नमः ॐ श्रीकृष्णाय नमः ॐ मत्स्याय नमः ॐ कूर्माय नमः ॐ वराहाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ वामनाय नमः ॐ भार्गवाय नमः ॐ रामाय नमः ॐ कृष्णाय नमः ॐ बुद्धाय नमः ॐ कल्गिने नमः ॐ विश्वाय नमः ॐ विष्णवे नमः ॐ षट्काराय नमः ॐ भूतभवयोद्भवे नमः ॐ भूतकृते नमः ॐ भूतकृते नमः ॐ भागाय नमः ॐ भूतात्मने नमः ॐ भूतभावनाय नमः ॐ भूतात्मने नमः ॐ परमात्मने नमः ॐ परमात्मने नमः ॐ अव्ययाय नमः ॐ पुरुषाय नमः ॐ साक्षिणे नमः ॐ क्षेत्रज्ञाय नमः ॐ अक्षराय नमः ॐ योगाय नमः ॐ योगविदाने
महानेत्रे नमः ओम प्रधान पुरुषेश्वराय नमः ओम नारसिंहोजे नमः ओम श्रीमते नमः ओम केशवाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम दरस्मै नमः ओम सर्वाय नमः ओम शर्वाय नमः ओम शिवाय नमः ओम स्थानवे नमः भूताये नमः ओम अव्याधये नमः संभवाय नमः ओम पावनाय नमः ओम कर्त्रे नमः ओम प्रवर्त्रे नमः ओम प्रभवाय नमः ओम प्रभवे नमः ओम ईश्वराय नमः ओम स्वयंभुवे नमः ओम शंभवे नमः ओम आदित्याय नमः ओम पुष्कराक्षाय नमः ओम महास्मराय नमः ओम मनादितराय नमः ओम दात्रे नमः विदात्रे नमः ओम दातुत्तमाय नमः ओम प्रमेयाय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः ओम अमरप्रभवे नमः ओम विश्वकर्मणे नमः ओम मनवे नमः ओम दस्वे नमः ओम दविष्टाय नमः ओम कविराय ध्रुवाय नमः ओम ग्राह्याय नमः प्रजापतये नमः ओम हिरण्यगर्भाय नमः ओम भूगर्भाय नमः ओम माधवाय नमः ओम मधुसूदनाय नमः ओम ईश्वराय नमः ओम विक्रमणे नमः ओम धन्यने नमः ओम मेधाने नमः ओम विक्रमाय नमः ओम क्रमाय नमः ओम उत्तमाय नमः ओम परादर्शाय नमः ओम गगनाय नमः ओम उदये नमः ओम आत्मने नमः ओम जयदाय नमः ओम करणाय नमः ओम सर्वणे नमः ओम विश्वलेखसे नमः ओम प्रजाभवाय नमः ओम ने नमः संवत्सराय नमः ओम यानाय नमः ओम प्रत्ययाय नमः ओम सर्वदर्शनाय नमः ओम अजाय नमः ओम सर्वेश्वराय नमः ओम सिद्धाय नमः सिद्धये नमः ओम दरवाये नमः ओम अच्युताय नमः ओम तुषाकटके नमः ओम ममे आत्मने नमः ओम सर्वयोगस्पृदाय नमः ओम वसवे नमः ओम वसुमनसे नमः ओम सत्याय नमः ओम गवात्मने नमः ओम संहिताय नमः ओम समाय नमः ओम मोगाय नमः पुंडरीकाक्षाय नमः ओम वृषकर्मणे नमः ओम वृषारुदये नमः रुद्राय नमः ओम भूषिरसे नमः ओम बन्धवे नमः ओम विश्वयोनिगे नमः ओम दुस्तवदे नमः ओम अमृताय नमः शाश्वतस्थानवे नमः ओम राजवहाय नमः ओम महाधवे नमः सर्वगाय नमः ओम विद्धारवे नमः ओम विश्वक्सेनाय नमः ओम जनार्दनाय नमः ओम वेदाय नमः ओम वेदवे नमः ओम अभिज्ञाय नमः ओम वेदांगाय नमः ओम वेदवे नमः ओम कवये नमः ओम लोकाध्यक्षाय नमः ओम गुराध्यक्षाय नमः ओम धर्माध्यक्षाय नमः ओम कृताकृताय नमः ओम दुरात्मने नमः ओम वामनाय नमः ओम ब्राह्मणे नमः ओम मोघाय नमः ओम जये नमः ओम मूर्तिदाय नमः ओम इन्द्रियाय नमः ओम ग्रहाय नमः ओम सर्गाय नमः ओम कृतात्मने नमः ओम यमाय नमः ओम यमाय नमः ओम वेद्याय नमः ओम वैद्ये नमः ओम मेयात्मने नमः ओम महादुर्गे नमः ओम महेश्वराय नमः ओम महीवक्त्रे नमः ओम श्रीनिवासाय नमः ओम सदाशिवे नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम सुरानन्दाय नमः ओम गोविन्दाय नमः ओम धामवाणिये नमः ओम अक्षोभ्याय नमः ओम सर्वप्रहरणायुधाय नमः ओम सर्वप्रहरणायुधाय नमः ओम नमः इति ब्रह्मविदा नोति परं तदेशाभ्युक्ता सत्यं ज्ञानमनन्तं ब्रह्मा यो वेदनिहितं गुहाया परमेव्योमन् सोऽश्नुते सर्वान् कामान् सः आयोरग्निः अग्नेरापः अद्यपृथिवी पृथिव्या ओषधयः ओषधीभ्योऽन्नम् अन्नात् पुरुषः सभागेन पुरुषो नरसमयः तस्येदमेव शिरः अयं दक्षिणं पक्षः
श्रीपदेर्मुखमङ्गजम् स्वरामि वसन्तावारिणामसागरम् गुरुणान्तस्य रामस्य नामदागावलोकनम् ध्यायेन्द्रस्वमेधस्य पद्मजातिप्रदीक्षितम् गोवृङ्गं पारमेष्ण्याभिमुदानिमुक्तिदम् सन्ततं चिन्तये भक्तवन्तकाले प्रेतः दैवोदामृणोत्तमं निर्गुणानार्यः श्रीमदानन्दतीर्थभगवत्पादाचार्यविरचिते द्वादशस्तोत्रे प्रथमोऽध्यायः ओम् सुजनोति समृद्धि गुणचन्द्रो नमः अमन्तानन्दसान्द्रो न प्रियदामिराभिः नमाजगो देविरवे पुष्परपोतमन्नये सत्पानन्दजनगेहाय नमो नारायणाय शिवदिग्वेदागिनं विधायाय मुञ्जते अव्याकृतिव्यवस्थाय
శంకరుడికి కనకాభిషేకం జరుగుతుంది, ప్రార్థన చేసుకోవాలండి. ಕನಕಾಭಿಷೇಕಾಗ್ತಾರೆ, ಎಲ್ಲರೂ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ಕನಕಾಭಿಷೇಕ ನಡಿಕೆ ಬರೋದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಂಡ
प्रभोद्याते अभिप्रेहि दक्षिणतो भामेरा रुद्राणि जङ्गना बभूरे अभिमानिमस्मै जन्मृणन् प्रामृणन् प्रेहि शत्रून् एको बहुनामासि मन्यैतो विषं युधये वन्देनादि जगृचिन्द्राय मानवप्रभो ओस्मान् मन्यो अधिपापामेह कृतमस्मभ्यं दत्तां वरुणस्य मन्योः दूरमस्मच्छत्रवो इन्दुभीता तस्मात् सर्वौषधमुच्यते येनं ब्रह्मोपासते तस्मात् सर्वौषधमुच्यते ज्ञातान्यन्येन वर्धन्ते स्मादन्नन्तदुच्यत इति
पशवश्चये तस्मात् सर्वायुषमुच्यते ये प्राणं ब्रह्मोपासते तस्मात् सर्वायुषमुच्यत इति यः पूर्वस्य अन्योन्तर आत्मा मनोमयः एष पुरुषविद एव अन्वयं पुरुषविदः दक्षिणः पक्षः आदेश आत्मा तदप्येन श्लोको भवति प्राप्यमनसा सह विवेति कदाचनेति यः पूर्वस्य अन्योन्तर आत्मा विज्ञानमयः समायेन पुरुषविद एव अन्वयं पुरुषविदः उपं दक्षिणः पक्षः योग आत्मा श्री ब्रह्मदेवरकरार्चित श्रीमन्मुदरामचन्द्रदेवरो श्री ब्रह्मदेवंचे पूज्यమైన శ్రీమన్ముదరామచంద్రదేవుడు శ్రీ బ్రహ్మదేవరకరార్చిత శ్రీమన్ముదరామచంద్రమూర్తి శ్రీ బ్రహ్మదేవంచే పూజ్యమైన శ్రీమన్ముదరామచంద్రదేవుడు పాలయాచ్యుత పాలయాధిత పాలయా కమలాలయ శ్రీలయాదితమోదరామురుహోదర భజనోదర మత్వదానస పద్మభానస సంస్మర తదియం స్మరామ సిద్ధదేవన సీతకాంతిల సంగుణం కరుణోన్ముఖం హృదయంబు సమాననం ధనమక్షరం దురితక్షరం సిద్ధ సంస్కృత రౌఖ్యలీలకృతాలయం హరిమాలయం అలయాచ్యుత పాలయాధిత పాలయ కమలాలయ ಶ್ರೀ ವೇದವ್ಯಾಸದೇವರ ವ್ಯಾಸಪುಷ್ಟಿಗಳು ಶ್ರೀ ವೇದವ್ಯಾಸದೇವರ ವ್ಯಾಸಪುಷ್ಟಿಗಳು ಅಂಗದ ವಿಶುಷೋಮಿಪಾಣಿಯುಗೇನ ಸಂತುಭಿತೈನ ತುಂಗಮಾಲ್ಯ ಮಹೇಂದ್ರಹಾರ ಸರೋರ ಸಂತಲನೀರಸಂ ಮಂಗಲಪ್ರದಮಂತರಾಮ ವಿರಾಜಿತಂ ಪರದಾಜಿತಂ ತದ್ಗುರುದೇವರ ರೌಪ್ಯಮೇಘಕೃತಾಲಯಂ ಹರಿಮಾಲಯಂ ಅಲಯಾಚ್ಯುತ ಪಾಲಯಾಧಿತ ಪಾಲಯ ಕಮಲಾಲಯ ಶ್ರೀಲಯಾಮೋದರ ಜಗದ್ಗುರು ಶ್ರೀಮನ್ ಮಧ್ವಾಚಾರ್ಯರಾಚಿತ ದಿಗ್ವಿಜಯ ರಾಮಚಂದ್ರದೇವರು ದಶಾವತಾರ ಪೀಠ ಶಿರಪಾದಗಳಲ್ಲಿ ಸುದರ್ಶನ ಜಗದ್ಗುರು ಶ್ರೀಮನ್ ಮಧ್ವಾಚಾರ್ಯರು ಚೇ ಪುಂಚಂ ದಿಗ್ವಿಜಯ ರಾಮಚಂದ್ರದೇವರು ದಶಾವತಾರ ಪೀಠವು ಶಿರಪಾದಗಳು ಸುದರ್ಶನಗಳು ಈನರಂಬತನೂದರಂ ಭಜಹೇ ಬಲತ್ತು ಭಜೇ ಮನಾ ಸ್ವಾನುಭಾವನಿ ದರ್ಶನಾಯ ದಿಶಂತಮತ್ತಿ ಸುಸಂಗಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳವರಿಂದ ಪೂಜಿತವಾದ ಸಂತಾನ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣದೇವರು ಸಂತಾನ ಕೃಷ್ಣದೇವ ಸುವರ್ಣಿ ಸರ್ವಸಿದ್ಧಿದ ಉಪಾಸ್ಯ ರಾಘವೇಂದ್ರಾರೇಹಿ ಘನಜಗತ್ತಿರಿಹಿ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳವರು ಉಡುಪಿಗೆ ಪೂಜೆ ಮಾಡಿಸಿದಾಗೆ ಅಲ್ಲಿ ಚಂದ್ರಿಕಾಂತಕ್ಕೆ ಪ್ರಕಾಶಮಾಗಿ ವ್ಯಾಖ್ಯಾನವನ್ನು ರಚಿಸುವಾಗ ಈ ಸುಂದರವೇನು ತಾವೇ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣನ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಇಟ್ಟು ಪೂಜಿಸಿ ತಗಲನ್ನು ಬರ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು ಸರ್ವಸ್ಥಿತಿಯನ್ನು ಕೊಡತಕ್ಕಂತಹದ್ದು ಇದೇ ಕೃಷ್ಣನ ಉಪಾಸನಾ ಬರತಕ್ಕಂಥ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಸರ್ವಸ್ಥಿತಿ ಯಂತ್ರ ಸಂತಾನೇಂದ್ರ ಮತ್ತು ಹೀದಿ ಯಂತ್ರ ಇವುಗಳನ್ನು ನೋಡ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು ಪರಂಪರಾ ಪ್ರಾಪ್ತವಾಗಿದೆ. ಅನತೋಸ್ಮಿ ನಿಜಾರ್ಜುನ ಪ್ರಿಯ ಸಾಧಕಂ ಕರಭಾರನಂ
दीनतोऽग्नितरौप्यपीडकृतालयं हरिमालयम् पालयाच्युतपालयाचितपालय कमलालय दीननामृतमोदरा गुरुहोदर स्वजनोदर गजप्रवास जयतीर्थरकरार्चना जयरामचंद्रदेवनो गजप्रवास जयतीर्थरवारु चे पूज्य चौडेन जयरामचंद्रदेवनो गजप्रवास जयतीर्थरकरार्चना जयरामचंद्रमूर्ति नारद प्रियमाविवां गुरुहेक्षणं निजरक्षणं कामकोपमचारुदेवगजान्तरे गतचिन्तरे दीनमानसपूर्णचन्द्रसमानमच्युतमानवा दरकोपमनौप्यपीडकृतालयं हरिमालयम् पालयाच्युतपालयाजितपालय कमलालय दीनदारुणोदरा गुरुहोदर स्वजनोदर गोप्यपीडकृतालयस्य हरे प्रियं दुरिताप्रियं तत्त्ववाचकवादिराजयतेरितं गुणपूरितम् गोप्यमष्टकवेदमुच्चमुदेवमास्मि हरिर्ममा काव्यशुद्धपरायत इडादेवीकरार्चना श्री भूदुर्गानंद वैकुंठवासुदेवनो इडादेवीचे पूज्यजोनिन श्री भूदुर्गानंद वैकुंठवासुदेवनो काव्यशुद्धपरायत प्रसुकोमलं श्रुतविमलम् अलयाच्युतपालयाजितपालय कमलालय दीनयामृतमोदरा गुरुहोदर स्वजनोदर श्री सुबुधेन्द्र तीर्थರು प्रकाश दहिदान चंद्रिका मंगल महोत्सವದ ಸ್ಮರಣೆಗಾಗಿ ಶ್ರೀ ಸುಬುಧೇಂದ್ರ ತೀರ್ಥರು ಸಂಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಸಮರ್ಪಿಸಿದಂತಹ ಸುವರ್ಣಮಯವಾದ ಚತುರ್ಭುಜವೇಣ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ದೇವರು ಶ್ರೀ ಸುಬುಧೇಂದ್ರ ತೀರ್ಥರವರು ಚೇ ಪೂಜ್ಯಜೋಡಿನ ಚತುರ್ಭುಜವೇಣ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ದೇವರು श्रीमान विष्णु प्रजानो दशरथपते नाम नामादय